ना देखला लोग देख ना कौन से काटचे बेको आलो हेलो ए मु कोन कली देख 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 मु किती सुंदर पूरा मंडा डरी रानी बोले मो भांजी बोले दुसुनी दुसुनी हां दुटा भी तो बाड़ी पर देखा दंडा ले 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 ना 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 पादरे नुपुर बाजिले ठम ठम शब्द शुभिले माकड़ मत जानी पकेब ना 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 माटा बेस नकरी धारण जाए गोटे त्रिकालदर्शी सन्यासी बाबाजी बेस करी धारण हाँ हाँ बाबाजी बेस करी धारण निश्चय मूर्ख मर्कट चिन्ह न पार मते जाए बाबाजी बे साधारण मोर संपूर्ण होइला आसु आसु सही लंका पड़ा मूर्ख मर्कट निश्चय बले बले कौशले मूर्ख मर्कट को करिबे विनाश हाँ हाँ एहा हेउछि मोर कठोर प्रतिज्ञा जाए एही स्थाने बसी करिबे अपेक्षा हाँ हाँ यही स्थाने बसी करीबी अपेक्षा सुमरी वीर करई गमन यही तो सही गंधमार्दन पर्वत जाए गंधमार्दन पर्वत विशल्य करी अनुसरण चली मोर प्रभु कार्य हाँ हाँ चली मोर प्रभु कार्य
जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। किए बाबा आपण कहीं पाई मोर पथ कलह भरत सत कुह बाबा। ମୁଁ ହେଉଛି ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ସନ୍ନ୍ୟାସୀ बाबा ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କର ରାମ ନାମେ ଯାଏ ମୋ ଜୀବନ। बाबा ସଦା ସର୍ବଦା ଭଜୁଥିବି ସେଇ ରାମ ନାମ ପଦ। बाबा ମୁଁ ହେଉଛି ତ୍ରିକାଳଦର୍ଶୀ ସନ୍ନ୍ୟାସୀ। बाबा ତୁମେ ହେଉଛ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ଦୂତ ହନୁମାନ। ଜାଣିଛି ଏ ଗନ୍ଧମାର୍ଦ୍ଦନ ପର୍ବତରୁ ନେଇଯିବ ତୁମେ ବିଶଲ୍ୟକରଣୀ। ହେଲେ ତୁମର ମନସ୍କାମନା ନହିବ ପୂରଣ। आय बाबा कौन कहले बाबा मोर सामना केबे नहेब पूरण केबे कुहतु बाबा केउ कार्य कले मनस्कामना मोर होइब पूरण सत कुह बाबा। ତେବେ बाबा ଶୁଣ ମୋହର ବାକ୍ୟକୁ ବି बाबा ମୋର କଥା ମାନିଲେ ନିଶ୍ଚୟ ମନସ୍କାମନା ତୁମର ହୋଇବ ପୂରଣ। बाबा कुहतु बाबा केउ कथा मानिबाकु हेब मते कुहतु बाबा। ଆସ बाबा ଆସ ବୀର ହନୁମାନ ମୋ ପାଖକୁ ଆସ। এই ଦେଖ ବୀର ହନୁମାନ এই ଯେଉଁ ଗନ୍ଧମାର୍ଦ୍ଦନ ହ୍ରଦ ଦେଖାଯାଉଛି ଏହାର ନାମ ହେଉଛି ଗନ୍ଧ ନଦୀ ହ୍ରଦ। ଏହି ଗନ୍ଧ ନଦୀ ହ୍ରଦରେ ସ୍ନାନ ସାରି ନାମ କୁଣ୍ଡଳରେ ସ୍ମରକୁ କରିଲେ ଦର୍ଶନ ନିଶ୍ଚୟ ତୁମର ମନସ୍କାମନା ହୋଇବ ପୂରଣ। ବୀର ହନୁମାନ ଏହି ହ୍ରଦରେ ସ୍ନାନ ସାରି ମନସ୍କାମନାକୁ କରିଲେ ପୂରଣ। ତୁମର ମନସ୍କାମନା ହୋଇବ ପୂରଣ। तुमे सत कहूच बाबा एही जलरे स्नान कले मनस्कामना मोर होइब पूरण। ହଁ ବୀର ହନୁମାନ तेबे विदाय दंतु बाबा तेबे मते विदाय दंतु। जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। ଚାଲିଗଲା ମୂର୍ଖ ମର୍କଟ ବାକ୍ୟକୁ ମୋର ମାନିନ। ଜାଣିନାହିଁ ମୂର୍ଖ ମର୍କଟ ଗନ୍ଧ ନଦୀ ହ୍ରଦ ଗର୍ଭେ ଭୋକିଲା ରହିଛି କୁମ୍ଭୀରିଣୀଟାଏ। ନିଶ୍ଚୟ ମରିବୁ ରେ ମର୍କଟ ମରିବୁ ସେହି ଗନ୍ଧ ନଦୀ ଗର୍ଭେ। ଏ କୌତୂହଳ ଖେଳ ନୁହଁରେ ମୂର୍ଖ ମର୍କଟ ଜୀବନ ମରଣର କଥା। ଯେବେ ଗନ୍ଧ ନଦୀରେ କରିବୁ ସ୍ନାନ ମୃତ୍ୟୁ ତୋର ହେବ ସୁନିଶ୍ଚିତ। ହଁ ମୃତ୍ୟୁ ତୋର ହେବ ସୁନିଶ୍ଚିତ। ଯାଏ ସେହି ଗନ୍ଧ ନଦୀ ହ୍ରଦ ପାଶେ କରିବି ଅପେକ୍ଷା। କିପରି କୁମ୍ଭୀରିଣୀ ମର୍କଟକୁ କରୁଛି ବିନାଶ। ବେନି ନୟନେ ଦେଖିବି ମୁଁ ବସି। ବେନି ନୟନେ ଦେଖିବି ମୁଁ ବେଶୀ।